बिठा रखी आड़े को। दिमाग दिमुग चाल गया के? मेरा दिमाग ना चाल्या, दिमाग तेरा चाल रहा है। के बात है? रोटी घाल के देवे थी, तो इन डोबरियां ने फोड़न और कोई आओगी? क्या ते? तू लाग रही थी मांजणी, ना मांज देवे तो क्यों जावे? ओहो, अब तो आगे तो आगे उन बुढ़िया का आगे पाछे, आगे पाछे। तो मैं रोटी घाल के भी दे दूं रे। तो घाल देवे, अर मन्ने दे दी तो रोणा क्यां तै पड़ रहा तेरे? हाँ, मन्ने बेरा है, क्या नाम की आगे पाछे हांडे जावे, क्या नाम की रोटी, इब ताता पानी ले बाबूजी नहा ले। क्या नाम की? हाँ, तू नू सोचे है कि बुढ़ा बुढ़ी ने काबू में करके और यू सब किमे अपने नाम करवा लूं। कोन्या होण दूं सपना पूरा कदे भी। सोच तो तू भी या ए रही है, पर सपना तेरा भी पूरा कोनी होण दूं मैं। तू कितनी ए राजी हो ले, सपना तो मैं पूरा करके दिखाऊंगी ना। मन्ने कोई शौक कोनी तो बीमारी का हाथ लाणा। तन्ने बीमारी का हाथ लगाया है, हैं? मैं फद्दू थी, वो बुढ़ंगड़े खाज हो रही थी, दवाई ला ला के मेरे हाथां में भी खाज होगी थी। उसका इतने ढेरे चालना थे, कंघी गेला चार चार बसर बाया करती और धोया करती वो न्यारा। अच्छा, और वो बुढ़ंगड़े, हैं? लिकाड़ा लिकड़ा था, 10 दिन ती रोटी कोनी खाई थी, के बे उसे खिचड़ी बना के देंदी, के बे उन्हें दलिया बना के ना देंदी। हाँ, खवा खवा भर दिया भीतर, धोती में आ गया करता, जब तो मुंह न बोच कर नू लिकड़ जांदी जड़ के, कुण संगवाया करता बेबे? अच्छा, उस बुढ़ंगड़ का थोड़ा बहुत करया होड़ दिख गया तने, वो बुढ़ी का कोनी दिखा? आंख बनवाई ना, 10 दिन ती लैटरिन में ठा ठा के ले जाया करती हूँ ना, आई बड़ी चाल के ने। देख स्याणी, सबेर दोनों टाबर है ना, इसे राजी हो रहे, वो नू ल्या बाबू के पां मैं दाबूंगा, सजन नू ल्या मैं दाबूंगा, हैं? अरे या कहानी मेरे गेल्या बन रही है। रीना कहोगी माँ के पां मैं दाबूंगी, अर छोटी कहोगी मैं दाबूंगी। मखा ए बेबे, तम क्यों दुखी होया करो बेटी, जिब बूढ़ा हो जाएंगे, दर्द हो जाएगा, जिब कर लिया करियो सेवा, इब रहण दो। मत न कहूँ परमात्मा तै, इसे बहू बेटे है ना, भगवान सब न दे। बस परमात्मा आगे या दुआ है, अक म्हारे घर में सुख शांति बनी रहे और लोगां की ढाल जूत ना बाजे। अपनी सेवा ये बालक करे है ना, इतनी सेवा सब बालक करण लाग जाए ना घर गेल, ये वृद्धाश्रम बंद हो जाए स्याणी। स्याणा, मैं काल रामकिशन की मुन्ने बुलाई थी, बुखार चढ़ रहा है, न्यू बोली 3 दिन हो गए भीतर में पानी की घूंट तक नहीं जांदी, बहू ने एक बार भी न्यू नहीं पूछी अक चाह पानी कुछ बना के दे दूं। मैं तो परमात्मा आगे दोनों टेमां प्रार्थना करूं, मेरे बहू बेटियां बरगे तो टोए नहीं पावां। हाँ। अब देख सेवा तो करनी चाहिए। न्यू कहा करे, सब तै बड़ा तीर्थ स्थान तो माँ बाप सै। तीर्थ पे के धरया सै, माथा टेक के जल चढ़ाओ, व्रत करा है, हैं? माँ बाप की सेवा कर दियो, भवसागर तै आदमी पार उतर जा सै। मैं अपने बालकां की बड़ाई लागी ना करण, आंख्यां में पानी आ गया। लुगाई कह न्यू बोली, आए एक मेरा छोरा है, पांच छोरियां पै होया था, न्यू बोली, हैं? और देख बहू किसी आई, के करूं बेबे? अर मैं अपने की बड़ाई करूं, माँ बे, म्हारा तो सब कुछ ठीक है, इसे बेटे थे, अर इतनी भाग आली बहू आ गई म्हारा तो मखा। उस बहू ने के बेरा, ज्ञान होना चाहिए, माँ बाप का आशीर्वाद ब्रह्मास्त्र तै कम ना हुंदा। बेबे, सब आप अपनी गरज में सेवा करे हैं, इसी सै तो या जमीन म्हारे नाम करवा दे, और फिर करके दिखा तू सेवा, जान जाएंगी तने। अच्छा, तू बड़ी स्याणी, तू मेरे नाम करवा दे दिखाया जमीन, फिर तू करे जाइए इन बुढ़ा बुढ़ी की सेवा, सर पे बिठा के नचा लिए इनने। तेरा नाम जमीन तरवा देंगे ना, तो मैं साले ना कफन भी कोने डाऊं। देख्या, क्यूकर रोणा पड़ रहा है माँ बाबू के नाम का। मैं न्यू कहूँ थी, मैं कर लूंगी उनकी सेवा, मैं मांज दूंगी ये डोबरे। डट जा तू, आज माँ बाबू की थाली ठा के ल्याई थी झूठी, मैं इससे में रोटी खाऊंगी तो क्यूकर डोबरे बगा के मारे हैं। ये डोबरे मन्ने बगाए हैं? ना, मन्ने बगाए हैं। ले दे मेरा नाम, ले दे। डरे क्यों हुई बे? अरे झूठी, कम से कम ऊपर आले तै तो डर ले। पहला झूठ बोलने वाले मर जाया करते, इनमें रोटी खाने की तो मैं सोच रही थी। ए माँ, थक गई होगी तू, ले तेरे पाँ दाबूंगी। मैं तेरे बेटा तै कहूँ थी, वो एक पाँ बचण वाली मशीन ल्या दे, सारा दिन इसी न्याल हो जाएगी पाँ बचवा के जमा, सारे गात में जान सी आ जाएगी माँ। सुसरी पानी मार। फोड़ दिए भाई भांडे। ए, रहण दे, रहण दे, क्यों गासा नहीं फोड़ो सो? यो के था? पड़ी रह आराम तै, मैं भाई ने जी तै मार दूंगी। ए, छोड़ दे, कतिया तोड़ दिए। माँ, यार, तै ना जान के बोचा है इतने करड़े, तेरा पाँ तोड़ना चाहे या। ये कौन है? बीच में लगेगी जान। ए, लगेगी जान ने। मेरे भी लिकड़ की होंदी ना जान ही। जान भतेरी है मेरे में, वो तो मैं थोड़ी लिहाज रखूं। बोच लेने फिर पाँ। बोचूंगी मैं तै। पूरी तो तेरी भी ना होण दूं, मरी बट्टी मैं बनाऊंगी तने ठीक। तू क्यों चिंता करे है? हम बैठे, न्यू बता। अरे कलजुग सही हो, बहू क्यों ल्याई जा है? सेवा करण तै ही ल्याई जानती होंगी। अरे जो माँ बाप की सेवा ही नहीं करे, उनका के कर ले रे? तो माँ, सेवा भी तो सच्चा मन तै होंदी होगी। लालच मांदे हो रे सुसरे, माड़ी मोटी शर्म लिहाज तो सै कोनी नै, बस जमीन दिखे सै, वा ठा जा उनकै, उन ना तो बूढ़ा की याथा करी, ना बूढ़ी की याथा करी। फिर भाई, छोरी में अर छोरे में कोई फर्क हो है के? या भी तो बेटी सै, अपणे माँ बाप नै आड़े लियावेगी, हैं? टूक भार्या थोड़ी ना सै। तो छोरी कै के अच्छे लाग्या करें, सेवा तो उन्हां नै करणी पड़ेगी। उन्हां नै न्यू शर्म नहीं आती, माँ बाबू नै के नहीं करया उन ताईं। तो या बात सारे सोच लें तो बेटी घरे ना बस ज्या। अर के बात होगी, आड़े को दुख थोड़ी होण दूंगी मैं। अरे समधी समधण है मेरे, छाती कै ला कर राखूंगी, पहले उन ताईं फेर मेरे ताईं। ठीक है, बहू न्यू ना ल्याई जानती भाई, बहुत किस्मत आल्यां नै बहुत प्यार तै राखणी पड़े है। तेरे बिना कोई कोन्या उनका। हाँ। सही कहण लाग रही सै माँ, संभाल ले तू। तू आगा लेके चालेगी ना, जिब बात बनेगी, ना तो किमे कदर ना करां इनकी। उनकै तो आँख हो जाएंगी। वो जमीन का जो लालच सै ना उनकै, वो आँख्यां पर जो पट्टी बांध रहे हैं, तेरे माँ बाप नै भी तो दिखणा चाहिए अक वो क्यूकर सेवा करण लाग रहे हैं। ना माँ, मेरे भाई भाभी इसे कोन्या, उनकी लड़ाई है ना सेवा करण बाबत माचै है, अक मैं सेवा करूंगी माँ की, मैं सेवा करूंगी बाबू की। तेरे कोनी समझ में आवे, जमीन पे बाजे सै उनका जूत, वो न्यू मानै तू सेवा करी तो तेरे ठा जाएगा, दूसरी न्यू मानै तू करी तो तेरे ठा जाएगा। जाणू सूं किसे नीत के हिसाब से मैं। खा लिया रे, देखिए एक बार। अरे के बिजली पड़गी? भूंड बड़ गया कान में। एक बार देख दे, तेरा तो घणा हो गया। फोन चला माँ, फोन चला। दिखा। ये भीतर बड़ के देखूं के? देख। देख, देख रहा है, कित बड़ गया। लटूर सै। अरे, देखी मैं कौन? भूंड बड़ गया मेरा घणा। न्यू मार ले। न्यू मार। मार, मार माँ। मन्नै मारोगे तम इसका क्या? देख लिकड़या। दर्द घणा हो गया मेरे, देख ले। कान में। थोड़ा मूत घाल दे माँ, लिकड़ जा रे मूत। डॉक्टर क्यों ना ले जाता? बाबू के कान में मूतेगा, बेशरम है। के हो गया इब? के हो गया? भीतर आ जा तो। रे खा लिया रे। के आग लगी रे? डॉक्टर के ठा ले जा बाबू नै। अरे, अरे ना लिकड़ै तो कान कटवा दिए। ए माँ, तू किसी बात कहण लाग रही सै? तो पागल है, लिकाड़ना जरूरी है, भूंड सै वो। हाँ, तो फिर कान कटवाए तै थोड़ी लिकड़ै, कान तो बार बार तै कटेगा, भूंड भीतर ना बड़ लिया। दिखैगा? क्यूकर दिखेगा? आप काढ देगा डॉक्टर, हाइड्रोजन डाल्या करे। हाइड्रोजन बरगा तो मूत ना हो है, क्यों ना घलवाया? डॉक्टर का 500 रुपये दे के आओगा, देख लिए चाहे तुम। शर्म की बात है, बाबू के कान में मूतती हाण जमा हरकत नहीं आओगी थमनै। आए, दवाई हो है किस्म तै। हाँ, या बड़ी दवाई होगी। पहले बाळकां के कान में किमे बड़ जाया करता ना, मूत दिया करते, उसका मूत घाल दिया करते। तो फिर वो बाळक हो है, यो बाबू सै। गेट बंद कर का। अरे मैं न्यू कहूँ, जिसी चुप होई बैठी है ना, जै ये चुप तू दिन में रह जा रे, तो ये बात सुणनी ना पड़े रे मन्नै, अर ना यो टेम देखणा पड़े रे। अरे मैं घर नै आया, बाबू के पाँ छुए, बूढ़ा नै ना तो सिर पै हाथ टेक्या, ना मेरे तै बोल्या। अरे बोलणा तो दूर की बात, देख्या भी कोनी। इब कहाणी समझ में आवे मेरे तो। दिन में भतेरे बोल रहे हैं पहले ये। मैं कुछ ना बोली, वाए बोली थी, जुणसी पाणी मारदी हांडे जावे। कोई किमे ना बोलदा, मैं न्यू कहूँ मंजू, 2-4 साल है, आराम तै शांति तै काट लेगी, घणा बढ़िया रहेगी। शांति तै है, तन्नै बेरा है, आगे पाछे बाबूजी, माँ जी और तो और, पहले तो बात बात में साथ दिया करती, आज तो हाथ भी ठा दिया उसने मेरे ऊपर। इब देखिए, सब किमे बोच जाओगी और आपां रह जावांगे, खड़े लखांदे रह जावांगे आपां। अरे मैं न्यू कहूँ, कोई किमे कोन दाबे, मैं घर नै आऊँ हूँ ना, बाबू के धोरै पूरे 2 घंटे बिताऊँ हूँ, बाबू के पाँ दाबूँ हूँ, उसकी सेवा करूँ, उसतै बतलाऊँ हूँ मैं, एक एक बात ले लूँ बाबू की, और बाबू की मेरी जमा एक बात हो रही है। हाँ, बहम सै यो तेरा के बाबू तेरे गेला बतलावे है। कल वो छुट्टी मार रहा था, तसला में ताता पाणी करके नै पाँ धोए हैं बाबू के, और एक वा मशीन सी ल्या रहा मसाज करण की, कोई कंबल में दाब रै, ओहो बाबू मैं सेवा करूंगा तेरी। इतना पाणी मारे हैं लोग लुगाई, बेरा ना, मन्नै तो या झूठ बोलनी नहीं आंदी, साची बताऊं। अरे यार, मैं न्यू कहूँ कलयुग लाग रहा है, सत्यवादी में किमे कोन धरया। 2-3 साल की बात सै, बूढ़े बूढ़ी के बेरा कितने दिन के हैं, इनकी सेवा बजा ले, झूठ बोल। न्यू कह, मन्नै तो मेरी माँ भी थारे में दिखे है। मैं तो न्यू कहूँ, अपन राजी बोलना जरूरी है के? कोई सुत्ते साते गूठे लवा लेंगे। हाँ, सुत्ते गूठे लाग्या करे के, बूढ़ा साइन करे सै सारे। और मैं न्यू कहूँ, इब अपणा आगे तै ना शांति बनाई राखिए, मैं जाके ना बूढ़ा नै समझाऊँ दोबारा। ठीक सै, मैं तेरी माँ खातर हलवा बना दूँ, बना दूँ? बना दे नी, किमे करया जा ना वो कर ले अर उनका आगे पाछे हांड। सही कहण लाग रहा, वा न्यू ए करे है झोटा सी, मन्ने भी न्यू ए करणा पड़ेगा किमे न किमे। तू बण्या बणाया काम ने बिगाड़ेगी। माँ बाबू स्यामी बोलणा जरूरी था तन्ने? तो मन्ने के न्यू बेरा था तेरे माँ बाबू टाइम पै आ जांगे, अर मेरी गलती ना थी, ठीक सै? और किसकी गलती थी? ओ मुकेश आली बहू, आ मंजू, अब लाग रही थी उल्टी सीधी बोलण तई, मैं चुपचाप सुणे जाऊँ के उसकी? एक बात बता, मैं छुट्टी लेके न माँ बाप की सेवा न्यू तो करूँ हूँ, अब अपना ऐसा कर लिया उसमें। हाँ, तो मैं भी समझूँ हूँ, मैं भी क्या खातर 24 घंटे उनका आगे पाछे मंडराए जाऊँ, मैं भी तो न्यू ही सोचती होंगी, अब उनकी सेवा करके ना मेवा म्हाने ए मिल जा, म्हारी ए झोली में घल जा। ये उसका मुंह लागना जरूरी था के? मैं जब न्यू कहण लग रही, मैं मुंह कोन लागी, वा मेरे मुंह लागी थी, बासण म्हारे बगा के ना उसने, धोण खातर धरे थे मन्ने, मखा धो लेगी। तू तो समझदार है, टाल दियो उसकी बातां ने। अच्छा, टाल दियो उसकी बातां ने, तन्ने बेरा है, घणी चालू है वा अर वो मुकेश, ठीक सै, पर इनकी चाल ने मैं भी कामयाब होण कोनी दूं। मैं आप सिरा ला लूंगा बात ने, तू इन बातां ने ना करे ते, ठीक है? कितना सिरा लावे तू, ठीक सै? एक दिन छुट्टी लेके ना बन गया महान तू, एक दिन पां बोच दिए होंगे तन्ने। अरे तड़के सांझ तो मैं लागी रहूं बूढ़ा बूढ़ी का आगे पाछा हांडण में। तू भी करे अर मैं भी करूँ हूँ, जब सर चढ़ेगी बात, ठीक है? दोनों करांगे ना सेवा पाणी, जब बात बनेगी। अच्छा तो होगी गलती, मन्ने के न्यू बेरा था, मन्ने सोची ले बाहर जा रहे हैं, और मेरी एकली एकली की थोड़ी सुनी होगी, वो मंजू भी तो कफन कुफन ना ओढ़ाऊं, रैंड बैंड बेरा ना के के बोलण लाग रही थी। वा बोले जाओ, आप उसका खिलाफ हो जाओ, माँ बाप अपन अपना कान आ जाओ फिर। सारी बात सुन ली के इनने? मन्ने तो इसा लागे जाणू सारी बात सुन लियो, इसा ही तेरी इग्नोर मारे दे मन्ने फिर। कोई बात ना, मैं देखिए तू सेवा ना डबल कर दूंगी, सारी पसली बातां ने भूल जाएंगे, तू चिंता ना करे, बात ना हाथ जाण ना दूं मैं। किमे कोशिश तू कर अर किमे मैं करूंगा, बात जाणी नहीं चाहिए नू न। भोला हो रहा के, बात ना हाथ तै क्यूकर जाण दूंगी? सवाल 7 किल्ला का है अर एक एक किल्ला 1 करोड़ का सै, मतलब 7 करोड़। बहुत बढ़िया हिसाब लाणा आवे है, फिर भी ये बोली बात करगी, और वो भी माँ बाबू के सामने। अरे होगी गलती लोग, क्यों ही पाछा पड़ गया? चल ठीक सै, तू जाके ने बाबू ने संभाल, और मैं दोनों खातर ना बढ़िया ही लापसी बना के ने दूँ। ठीक सै, मैं ठिलाऊँ माँ ने भी और बाबू ने भी। कदे वो मुकेश आली रांड आ जा मेरे तै पहले। मैं तो न्यू कहूँ बाबू, इस सजन तै बच के रहा करो। भाई। घणा भीतर का काला बाबू। मन्ने सारा बेरा भाई, कौन सा कितना पाणी में सै। अरे भाभी की बात सुणी है बाबू तन्ने? नरी बेकार है, इनका भरोसा नहीं है बाबू, इनकी रोटी ना खाया कर, के बेरा के मिला के दे देंगे बाबू। हैं? भाई, के मिलावें थे, न्यू बता दे। मेरे तो भगवान बरगे माँ बाबू हैं, 2 मिनट में छोड़ के चले जाएंगे। एक बात है, चैन तो हो सै भाई इस तै। हैं? नस्सी देखी सही सी होगी। तो बाबू तेरे खातर लाया हूँ मैं, या न्यू बता बाबू, जो भी कमाऊँ हाँ, वो थारे खातर कमाऊँ हाँ बाबू, हैं? भाई, मैं न्यू कहूँ सूं, ये आपस में क्यों लड़ाई ना, समझा दियो ना। समझा राखी हैं बाबू, भीतर में काला ही इनके, न्यू करे हैं, बूढ़े बूढ़े ने बुला लेंगे, बातां में ले लेंगे, और सबकी में बूढ़ा बूढ़ी म्हारे नाम कर देंगे। मैं न्यू कहूँ भाई, न्यू थोड़ी ना होया करे, माँ बाबू ने के बेरा कोनी। अरे माँ बाप सै रे, समझ सै ना अच्छी बुरे की। भाई, या जमीन सै, घर सै, प्लाट सै, हमने गेल ले जाणे के? गेल कोन। अरे थारा है सब किमे। या तो बात कहूँ बाबू, उनका समझ मान देत कोनी, ले बाबू पां दे उरे ने। अरे बस, कुएं लग गया था तुम। ना बाबू, तू सेवा करण दे ना मन्ने। भाई मुकेश, जमा थारी अब थू खोटो भाई। तो बाबू। ये बस बहू गोला ना जी, मेरा जी दुख पावे सै, कदे घर ना पाट जा कदे। मैं इस बात तै डरूं हूँ भाई। इस धरती पर ल्याण आले बाबू थम ए तो सो। Our new कह्या करे बाबू, जो जन्म देवे ने, वो भगवान होया करे। अर म्हारे भगवान तो बाबू थम ए सो। बेटा, या सोच सै ना। ले बाबू, दूसरा भी दे। अरे, अरे। अरे, या मशीन मैं ल्याया था, अर तू ले बैठ्या आड़ै इन्ने। साला है बड़ा स्याणा। तेरी भाभी ने सारे देख ली, माँ की मालिश करनी थी, ठीक है? अबे तू ल्याया था के बेटा? हाँ, मैं ल्याया था बाबू। अरे। अगर बाबू की माँ की सेवा करांगे, इस तरह आराम पड़े है, गात ने ऐसा चैन हो जाए नू। अब वो काम करया कि ना करया, बेरा ही नहीं पाटता। ना, चैन तो होया है भाई। होया ना। अच्छा बाबू। हाँ। मशीनां तै करवाओगा, खुद का हाथ पल्ला कोनी लाया जा तेरे पे। मैं देख बाबू, मतलब मशीन बढ़िया दाबे के बाबू, मैं बढ़िया दाबूं पां। एक बात बता। अरे बस रे, यो भी नू तो कर दे है भाई, इसने भी काल दाबे थे नू तो। एक बात बता बाबू, नहावे जब कड़ में मसलूं ने? अरे सारी हाण की मसले सै, थारा बाप सूं। भाई सज्जन, मैं नू कहूँ, जो काम कर दे ना माणस, वो गिणवाणा नहीं चाहिए। तू तो गेल की गेल गावै है यार। गांदा कोन्या भाई, सेवा मैं करूँ हूँ, तू तो आज पाँ दाब दिए, इसका मतलब तन्ने सेवा कर दी। अच्छा रे, नू ए बड्डा हो गया बाबू, इन्हें नू नहीं बेरा देख कड़े बैठना चाहिए। तेरा सिराणा बैठा है बाबू। अरे माँ बाप का चरणां में बैठना चाहिए, तू सिर पर बैठा। भाई सिर पर कोन्या बैठा बाबू, इकड़ में सुणूंगा तो पाछे आऊंगा और पायां में आऊंगा। महाराज, तेरे भीतर में इतना खोट, भीतर में इतना काला भरया पड़या तेरे। हाँ भाई। या सेवा लागेगी, ऊपर राम देखे है। भाई, भगवान देखे सै, मैं भी देखूं सूं। मैं थारे तै न्यू कहूँ सूं, बेटा, दोनों भाई मिलजुल के रहो, घणे बढ़िया रहोगे रे। आपस में वो उसमें कमी काढ़े सै, वो उसमें काढ़े, ना काढ़ो यो, अच्छी बात कोनी ये। बाबू, मैं ना काढ़दा, इसकी वा घरआली काढ़े है, उसकी गेल लड़े है। बाबू, काल देख ले, इतनी भूंडी लड़ाई माची है। मेरे आली वा मंजू नू बोली, बाबू, माँ बाबू ने रोटी खाई है, मैं तो इनका जूठा मैं ही खाऊंगी। बेटा, मैंने सुन। थाली खोस लेगी बाबू हाथ में तै, बगा बगा मारे, ये उसकी करतूत। एक बात बताऊं बाबू, झूठ बोल रहा है इस आली भी और यू भी। मन्ने पूछी थी तेरे बालकां तै। हाँ, उसने कह दी, वा सारी सच्ची होगी बाबू। अरे, मन्ने देख लिया, आँखी देख लिया, कानी सुन लिया मन्ने। एक काम कर रे सजन, खड़े उरे तै। बाबू ने लेटण दे उरे थोड़ा। मन्ने किसी की भलाई करोगे, किसी तू जा, अपना काम कर ले, माफ कर दूंगा बाबू की सेवा जो करनी है, ठीक है? होगी बेटा, किमे काम कर लियो। ना बाबू, किस तरह होगी बाबू? ये भी मैं उरे तै जाऊंगा बाबू, के बेरा के भड़का होगा तने मेरे बारे में? देख बाबू, बेईमान ना इसका है ना, बाबू ती मैं क्यों भड़काऊंगा? अरे बाबू को डाढ़ी में धोले आ रहे सैं, मन्ने सारा बेरा सै, बेईमाना किसका सै अर किसका कोन्या। आए माँ, चीनी तो घणी नहीं पड़ रही होगी, ठीक बन रही होगी लापसी। मन्ने बेरा है, तन्ने चीनी कम ए पसंद सै। बहुत बढ़िया बन रही थी बेटी, और चीनी भी कति कंडेसर की पड़ रही थी इसमें तो। ते माँ, किमे खाणा पीणा हो ना, तो मेरे तै बता दिया कर। उसने बेसुरी ने क्यां का बेरा तो सै कोनी, हैं? साग में नूण फालतू ठोक देगी, चाह में चीनी फालतू गेर देगी, शुगर करके मारेगी वो तने। ए, थामने तो बेरा है रीना, अक मन्ने किसा पसंद है, ओ थाम आपे बना देओ, कहण की जरूरत ए कोनी रहंदी बेटी। कड़े खाण पीण की चीज बनाणी आवे है माँ, मैं तो न्यू ए कहूँ, मेरे तै कह दिया कर। और ना, वो तड़के आली बात नहीं थी माँ, वा ए उल्टी सीधी बोलण लाग रही थी तेरे बारे में। मैं तो समझाऊं थी, अक मखा इसी भली सासू मिल रही है, पाँ धो धो के पीणे चाहिए हमने तो, पर उसके बात समझ में तो ना आती माँ। ए भाई रोई की, देख के भूंडी ढाल भरण लाग रही सै, डट जा तू। आए शर्म ना आती तन्ने? के हो गया बेटी? माँ, क्यों बनाया हुआ खाया करे इसके हाथ का? क्या तो मन्ने जहर मिला दिया, बकवास मिला भी दे, के बेरा पटा है? अरे ले माँ, सब्जी बना के ले आई हूँ इसी बढ़िया देसी घी में। मीठा खाया है, समझ माई का मुंह ना खराब करे। मीठा खाया है ना, इब माँ बाहर हांडण जाओगी, के रखी चुराहे में पा जा। किते ना जानती माँ, आराम करेगी। ए बेटी, मैं दोनों तन्ने कहूँ, आराम तै मिलजुल कर रहा करो, बाण बाणा की ढाल रहा करो थाम। तो माँ, देख ले, इसका ना, मैं तेरे धोरे बैठी थी, सुहाण कोनी होई। माँ, मैं हलवा बनाऊं थी तेरे खातर, ना भाज के कढ़ाई ठाई, क्या मतलब होया यो? फिर क्या हो गया, इसने बना दिया, तू साग बना ले, मैं तो यू भी खा लूंगी। तो लखण तो सै कोनी माँ, साग ने नुकरे ने कौन खाया करे? किमे फुलके पो के ले आवे, किमे आलू के परांठे, किमे और बना के ले आवे, नान नून माती। माँ, मुंह तै काढेगी ना, वही चीज बना दूंगी। क्यों रोवे सै? सारी चीज सीख रखी है मन्ने। ए माँ, कहती क्यों ना तू, मेरा तो पेट भर रहा है, मन्ने कोनी चाहिए तेरी सत पकवान। क्यों भर रहा पेट? भूखी मारना चाहे? खवा खवा के मारेगी के माँ ने? क्यों मारूंगी माँ ने? तेरी जेठानी सै, बड्डी बाण बरगी है बेटी। माँ, या कोनी समझती, या तो बस है ना, तेरी तबीयत खराब करने पर सोचे जा है। ए माँ, देखिए, मैं आई इस लड़न थी, या ही है नहीं बाड़े। मैं तो आई थी। तन्ने सुहाण कोनी। तू उल्टी सीधी लांदी पाई आड़े। क्या की उल्टी सीधी ला दी? यो बात तो कही जाएंगी। हाँ, अपनी ना बतांदी तू। के कोनी बतांदी मैं अपनी? तड़के भी माँ ने रोण लग रही थी तू, अगर मर जाएगी तो कफन भी ना उढ़ाऊं। इस तरह के बोल बोल रहा माया तेरे खातर। हाँ, ए माँ झूठी सै, या बात कहण लाग रही थी, खुद की कोनी बतांदी या। ये न्यू कहवै थी, कफन मैं कोनी उढ़ाऊं, मर के तो देख ले, माँ देख ले, हटा ले। हटा ले। मेरा ऊपर पैर बसाई, हाथ ने काट दूंगी। हाथ जोड़ूं मैं थारे आगे। पुंजड़ पुंजड़ दिखा भाई। भूंड का पुंजड़ कत्ता होण लगा डॉक्टर साहब। सांप के बामणी है। अरे तन्ने कोनी कहता, चेक करण लाग रहा हूँ मरीज ने। बाबू, सांप की बामणी? कित चढ़वा दी बामणी तने यार? अब डट जा यार। भूंड बड़या था मेरे दुकान में। डट जा एक मिनट। सांप की बामणी कित्ता? अल्लाह, मन्ने टेलीफोन पर जा चल रहा है। हेलो, हाँ, तेरा कीड़ा है के? कान में। सांप की बामणी बताओ था डॉक्टर इब्ती तो। अरे वाह है, तन्ने कोन्या कहता, तू तो क्यों सिर पर चढ़ी रहा करे सारी हाण? इसी तो मेरी को गलती भी कोन्या। तू पहले तेरी लुगाई ने सुलट ले डॉक्टर। मैंने पढ़ी है, मैं मुद्दा। अरे दर्द होण लाग रहा है। अरे दवाई के रो जब आराम होगा, ये ले कटेगी जब, डट एक मिनट। अच्छी गल्ला कटेगी यार। एक काम कर, और नाई की दुकान है, उस पर कटवा लिया। क्या कटवाओ डॉक्टर? अरे इस तै कहूँ फोन आले डट जा, हर घर तै फोन है, ताऊ तेरा इलाज करूँगा बढ़िया। वो दवाई दी थी, खोल दी? हाँ। खोल ले। फोन दिखा दे एक बार। अरे तेरे तै ना कहता, 1 मिनट रुक जाएगी। अरे दर्द हो रहा है डॉक्टर। इब ती चिमटी तो लाए ना ली, दर्द क्यूकर हो गया? क्यों घाई कर रहा है? डट जा, फालतू मत बोल रहा है। अरे कोई ना बोलता। डट जा 1 मिनट, डट जा। देख, मैं इनको बहुत भूंडा है। अरे तन्ने कोना कहता, तू तो मेरी जान है यार। मैं थोड़ा काम लाग रहा हूँ, एक पेशेंट है, ट्रीटमेंट करन लाग रहा हूँ। 1 मिनट, बिल लिकड़ गया वैसे, थोड़ा ही रह रहा है। ले, फोन पकड़िए एक बार, पकड़िए भाई। ए, ला। अरे कान पाड़ दिया जमा। अब बीमारी लिकड़ी है, देख। डॉक्टर साहब, भूंड तो कोन लगदा यो? भूंड तो मन्ने भी ना लगदा भाई। फिर की है? पर्दा तो नहीं आ गया है? हैं? रुक जा, मैं देखूं। उतरी गया। भूंड तो यो रहा भाई। डॉक्टर साहब। हाँ। यो पर्दा नीचे क्यों गेर दिया? घालना कोनी पड़ेगा दोबारा यो? नया ले आऊंगे। हैं? नया आ जाएगा? फोन वाली तै कहूँ। तो मेरा बाबू का पर्दा की कहूँ मैं तो। अच्छा, तले पड़ गया? हाँ। डट जा, देखण दे। कित सै? ओ, पातला दाब लिया, के कर लगा? नाश हो गया वा। अब तन्ने घर आके सुलटूंगा। देख ले स्याणा, पहले भी यूए काम था, मैं एकली करया करती। अर इब दो दो बहू आ रही हैं, दोनुआं का इतना भूंडा खड़्या खोसड़ा बाजा काम के ऊपर। इनने कह ले चाहे ना कह ले, इनका समझ में कोन्या आवे। 100 बार तो समझा लिए भाई, मिलजुल के रहो, मिलजुल के रहोगे तो घणा फायदा सै। अर मन्ने इसा ढंग लाग्गे सै, जितनी की पार पड़नी थी ना, वा पड़ ली। ये न्यारे होण के जी मारी सै, इन्हें कर दिया न्यारे। फिर कर दे, लोग तो तमाशा ना देखेंगे, अपना अपना बसा लेंगे, कर लेंगे, खा लेंगे। बता, कौन से बालक रह रहे हैं इब? तो मैं तो नू देखूं था, कोई दिन लिकड़ ज्या, साल दो साल और होना तो सै एक दिन, बता। सोचूं तो मैं भी न्यू थी, हैं? मखा न्यू कहा करैं, बंधी का नाम बुहारी हो है, खुलदे तो सींक सींक हो जाएंगी। पर इब इन्हें कौन समझावे, मैं तो समझा के कति छक ली इन्हें। ना तो वा घाट और ना वा घाट, दोनों एक बराबर सैं। आज मैं इनका फैसला करे दूं, रोज की रोज लड़ाई हो ना, या मेरे सहन कोनी होंदी। रांड पुत्ती होणी होणी है, एक दिन होके रह जाएगी। जो म्हारे लायक काम था, वो हमने सारा कर दिया। जाम दिए, पाल दिए, ब्याह दिए, थ्या दिए। बेशक न्यारे कर दे मेरी तरफ तै आज। इन बालकां रुक्का मार दे, ले आज कह दूंगा इन्हें, टेक लड़ो रे न्यारे न्यारे। तू मार दे, तेरे जेठ लाग गए हैं, सजन भी घर आए और मुकेश भी घर आए हैं, मन्ने बदनाम करवा दे तू। सजन है? हाँ बाबू। मुकेश रे। हाँ बाबू, क्या कहता? के कहूँ था भाई? कौन है बाबू मुकेश ने? यो आ गया तेरा बेटा ही ना, बता के काम। हाँ, कहूँ किमे भी काम हो ना, तू मन्ने बताया कर बाबू। हाँ, हाँ, बता, के काम था? ठीक सै। के काम था बाबू? ले भाई, भाई मैं तो एक बात कहना चाहूँ थारे तै। बता बाबू। अरे पायां नै तो रहण दे, दाब दी बहुत घणे, सुथरा काम करो भाई। पहले बात सुन ले तेरे बाबू की। कुणबा में खिन्नू के बढ़िया बालक सैं, भतेरी भागवत गाँव थारी। भाई इसकी ना बाबू, मैं तो सेवा करूँ हूँ, बेरा मने। म्हारी में तो कोई कमी है कोनी। और दिखा, और दिखा। रुक जाओ एक बार। भाई, गाल का, यो गाल का घर सै, ना तो गाल लवाड़ है, ना बखाड़ा करो। बात सुणे कोनी, पहले ये लाग जाए, बता बाबू। हाँ, भाई मुकेश है। भाई, दोनों भाइयां की कोन्या बण रही, ना इन बहुआं की बणदी। वो उसमें कमी काढै सै, वो उसमें कमी काढै सै, दम न्यारे न्यारे हो जाओ। हाँ, ठीक सै अच्छी बात हो जाएगी भाई। चलो, म्हारे कहना है। ठीक सै बाबू। और के? तू घणी चिकनी है, देखिए ना, चाल मां म्हारे कानी। सेवा तो हमने करी, मेवा खाण की तैयारी तम कर रहे हो, के बात, हम मर गए? कौन सी सेवा की बात करे है तू? तड़के उठते दांदां बरसाया करती, माँ तन्ने चा देण की मारी भी रोया करती आ। 1 मिनट भी ना छोड़ूं इसका ना तन्ने। अच्छा, माँ बावली है, माँ ने सारी बातां का ज्ञान है। माँ तू बता, तेरा खाज लागी थी जब किसने संभाली थी तू? माँ तेरे डेरे होए थे जब किसने सर धोया था तेरा? और सारे चुगे मने, और मेरे बाबू धोती मांग दिया करता। बता ना बाबू, मैं रोया करती ना। तन्ने आँख बनवाई बाबू, कौन लैटरिन में पकड़ पकड़ के ले जाया करता? रुक जाओ, सुनारा का सुई ना बेचो। मेरी बात सुन बाबू। मन्ने बेरा है क्यों सेवा करो, क्यों कोनी करदे, मन पागल कोनी मैं। बाबू मैं इनको कहूँ, अपना बराबर का हिस्सा कर दे, 5 किल्ले म्हारे, 2 किल्ले इनके। बड़ा शाणा तो तू, क्यों कौन सा बराबरी? तो भाई जो सेवा करेगा, जितनी सेवा जिसने करी उसका बराबर। तो सेवा हमने करी है। सेवा हमने करी है। हाँ, सेवा। बाबू तो पूछ कितनी सेवा मन्ने करी है। छुट्टी मार मार के भी। और हाँ। अरे एक बात बता, सुन, बाबू। किल्ला भाई सेवा करोगे हमारी? मेरे बाबू इसने सेवा करी, तो बाबू का फैसला मान ना, बाबू ने कह दी, जब 2 किले थारे अर 5 म्हारे। हाँ, हाँ, कोर्ट में कही है। बाबू ने भरी रहा है। ना। भाई ने तो अच्छा कबाड़ा कर दिया गली में, देखिए तमाशा कर। और माँ ने भी हाँ भर दी, देखिए। क्या मैं भरी है, बकवास ना करे। हाँ, क्या भरवावा तू? सेवा कर दी, तो के म्हारा के स्यान कर दिया, जामे जणे कोनी ना। माँ के भी करांगे, हम न्यू कहां हाँ, 2 किलो म्हारे कहना था मैं। घणी स्याणी ना बणे, मरूंगी एक। अरे माँ, सुण ना, ले जाओ माँ बाबू ने, बाबू यो हिस्सा जो मन्ने बताया है ना, यो कर दे न्यू के न्यू। देख बाबू, स्याणा, ए, साबी फालतू न्यू है। हे परमात्मा, हे भगवान, नीले तंबू वाले, भाई मैं कौन सा गाय की मैं नाम कोनी करदा, ठीक सै? न्यू बताओ, म्हारी सेवा करोगे, नहीं करोगे? हम करांगे बाबू। जाओ, म्हारे पर सारी जमीन बांट लियो। हम करांगे। क्यों रोला कर रहे हो भाई? हम के छाती पर धर के ले जाएं, म्हारे मरे पाछे थारी ए सै, हमें बांटोगे? हाँ, तो यह बात तो माँ हमने बेरा है, तो हाँ, ये असली माणस खाणी यार, यो इसका काबू में चल रहा है। इसके तो चल रहा है, चुप हो एक बार। देख बाबू, मेरी बात सुण, वो ये भीतर के सारे काले हैं, काल नै तेरे किम्मे हो गया ना बाबू, सारी जमीन नै बेच खावेंगे, किम्मे नहीं संभलेगा इन पे। जा तो कहूँ बाबू, कम से कम पाँच तो मेरा नाम कर। बाबू, यू मन्ने कहो, यू बाहर का भी काला और भीतर का भी काला। देख, 5 किल्ले आप लियो और 2 देवो मन्ने, बड्डा मैं हूँ, 5 मन्ने चाहिए। हाँ, म्हारा होणा चाहिए 5 किल्ले पे। बाबू, इन पे काम बणा 5 किल्ले का, हम तो कर भी हम सीरी राख लेंगे, तन्ने मतलब म्हारे काम ते है। स्याणा, जमीन के ऊपर क्यूकर कट कट के मरे हैं, हैं? बाबू, बढ़िया फैसला कर। हाँ भाई, क्यों रोला कर रहे हो? घणा स्याणा बनने की जरूरत ना है, कदे बड़ो चपड़ो कने, बाबू ने न्यू सोचदा मैं अपना काबू में कर लूंगा। काम सुथरा कर लो। मार के ना चलो। तू अपनी इसरानी ने लेकर चल भीतर ने। घर बसाओ अपना, दे दुनिया नु कुआ दो, अच्छे बालक सैं। बेटा, बाबू, हम तो बसाए ले, बसाण भी दो हैं। मेरी बात सुन बाबू, म्हारे धोरै रह तू अपने। हम रखांगे, म्हारे टिक रहे धरती में। म्हारे, हम रखांगे। हाँ, रखेगी। दोनों धोरै सां। बाबू, ये किम्मे मिला के दे देंगे, नाम म्हारा हो जाएगा। अच्छा। देख, इनका मन मारिया बाबू, या बात है। हाँ, ये मिला के कितने कितने गुट्ठे ले पाऊंगे तेरे। देख स्याणी, किसा जमाना आ गया, देखा। इस हिसाब से तो रोटी खाणे को दे बाबू ने। जार गुणों पर तैयार बैठे। मैं लापसी बना बना के दूं, तू रोटियां की बात कर रहा है। माँ, इसकी लापसी माँ जतन किम्मे खा ली ने, किम्मे न किम्मे गड़बड़ माचेगी, देख। हाँ, देख तो तेरी एक बात बता, और भूखी मर जा माँ। बहू के घरां माचण लागे रोले। मैं तो कह दी बहू तै, मैं बेर लिया तेरे माँ बाबू नै आड़ै, के गाड्डी नै छाज बाहर हो था। अर थोड़े दिन राख के ना, अर छोरे नै कह देंगे, वो कोर्ट में कागज होण वाले का करवा के साइन मारांगे लात। हमने के आड़ै कति घर जमाई राखणे हैं वो। न्यू था, यो म्हारे धोरै सही एक जरिया सै बहू नै भेजण का और उसके दिल में जगह बनाण का। मान चाहे ना मान। अरे बैठी बैठी गंडे चूसे जागी, किम्मे बोल बतळा भी ले। 1 घंटा हो गया तेरे धोरै बैठे नै, अरे ना तो जा, एक कप चाह का बणा ल्या। मतलब, मैं इतनी हाण होगी बोलती नै, तन्नै किम्मे ना सुण्या? कोड बोल रही तू, के कह दिया तन्नै? अरे ल्या दे मशीन इस खातर, मशीन लगा ले कानां के, इब ये रुक्के मारण की बात कोन्या। के बकै तू? बेरा नी भाई, बेड़ बेड़ करे जा है। ओ ठोठ ला के मैं बोलती सही ना। अच्छा, ये दूसरा भी क्यों ना कढ़वाया है यार? ये तो थोड़ा बहुत तो सुणता होगा तन्नै। बेरा नी, इसमें तो कीड़ी ही चल रहे हैं। यो छाबड़ा गेर दे अर फेर चाल। इब होगी तैयार तू? मैं तो तैयार होया बैठा था, जिब खातर ती कही थी मन्नै। मखा चाल, तन्नै नहाए पाछै जुम्मा लगाया काम है। आ तो जब के हो गया, ये छाबड़ियां में ला दे तूड़ी में, तूड़ी तो गेरे राखी थी। अरे तो फेर यो काम मेरे पहले में करवा लेंदी तू। तो पहले में ना ध्यान रही, थोड़ा बहुत तम भी ध्यान राख लिया करो। इन बातां छोड़ दे और मेरी बात सुण ले, जाके उड़ै मान ना जाइए, आड़ै ल्याणा तेरा बाबू। हाँ तो और क्यां खातर जाऊं मैं? माँ अर बाबू दोनों नै आड़ै लेके आवांगे। अरे लिच्चड़ सैं तले भाई दोनों हैं, मन्नै बेरा तेरे हाथ पांव जोड़ेंगे मैं, कदे पिंघल जा भाई या मोह में। अरे किम्मे कोन्या पिंघलूं, इब न्यू बता, जब मैं उड़ै छोड़ आऊंगी माँ बाबू नै तो फेर सब किम्मे वे नाम करवा लेंगे। तू भी कह दिए थोड़ी बहुत, उनके मन में भी न्यू होवै अक जमाई थारी कदर करै सै। थोड़ी बहुत क्यों कहूंगा, खूब दाऊं चंगाड़ मार मार के कहूंगा, और दाऊं तसल्ली हो जाएगी उनकै, अक असली बेटा तो यो है थारा। हाँ, चाल फेर इबे, ठा ले छाबड़ा। चल, हो ले आगे नै। रोज कहा करदा, संभाल ले माँ बाबू नै, तन्नै मेरी सुणाई नहीं करी। देख, इसा भारा मुंह होया करदा जबरूहा, जमा मुंह उतर रहा है। बस बेटा, हाँ, भी रिश्तेदार जमा कोनी शर्मांदे। किसी बात कर रहे हो, हम के सेवा ना करते बता। साफ साफ दिखण लाग रही सै जिसी सेवा कर रखी सै। तो छांडे जावां सारी हाण के। रिश्तेदार, हमारा तो रोला ए सेवा के ऊपर है। कोई बात कोनी भाई, देख न्यू ना कहंदी मैं, तुम सेवा सुथरी करो हो, पर मेरा भी फर्ज है, मैं भी अपना फर्ज निभाऊंगी। मैं अपने माँ बाबू ने अपनी गेल लेके जाऊंगी। चुप करके जामे अच्छे लागेंगे के न्यू? मैं न्यू कहूँ जी, चुप हो जाओ, हाथ जोड़ू सूं। या बात नहीं कह दोगे। राम राम। मैं तो गाम दो दो छोरे थे, दो दो बहू थी, बता छोरी लेगी। आए बेटी, नू बता, नू का गाम राम थूकेगा, दिन को लिकड़दा ना, जा भला तारा जूत बाजण लग गया से। अरे आज के रोज की रोज कां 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 कां, भाई बेटी, मैं तो सीख लिया इन तै। अरे क्यों थूकेगा गाम राम है? धर्म का बेटा सूं मैं भी। हाँ। ठीक है। बेटी दे के बेटा ले रख्या, नु कहा करे, बेटी भी बेटे बरगी है आज के टेम में। रिश्तेदार, हमारा न्यारा होने के ऊपर मैटर चल रहा है, एक बार वो सॉर्ट आउट हो जाए, फिर तब ले जाइयो जी। ना भाई, हो ही जाइए तुम न्यारे, माँ बाबू तो इस भड़क तै दूर ले जाऊंगी मैं। बस। अरे न्यारे तो बाबू ए करेगा, इतनू को वहाँ हमने सेवा पानी करी, बड्डा भाई तेरा यो, बड्डी भाभी मैं हूँ, तो इस फर्ज तै 5 किल्ले तो हमारे नाम होने चाहिए। कई बार माँ बाबू जीवांगे ना भाभी, किल्ले किसे का नाम कोन्या हुए। बेटा, छोरी सही कह सै, 15-20 दिन और उड़े रह आवांगे, आगे फैसला करांगे, किसने न्यारा होना सै, किसने कोनी होना। अरे भाई, मेरा तो भरोसा उठ गया थारी बहुआं पै तै। जहर कुण सी दे दे और नाम कुण सी का ले देगी। हमने तो इस बात की मारी, मन्ने तो आज दो रोटी न्यारी पो के खाई हाँ अपनी। ओहो, जमा यूपी बना रखी माँ जी ने तो। ये तो मारे करेंगे, नुए तो हम आए हाँ, सरकी कोनी तेरे ती कहूँ था, माँ चाल। माँ, मैं ऐसा काम क्यों करूंगी? बोली बात करने लगी तो मैं भी। अरे तुम उरे ना हो। तो फिर किमे कंदी भी होगी माँ, को बात तो बता। बात या है बेबे, तेरे माँ बाबू ने कई दिन हो गए, और देख सारी गाल में और सारे कै न्यू चर्चा हो रहा है, अक बेटी के पड़े हैं, बेटी के। हमने कोई एतराज कोन्या, हम तो चाहवां हाँ, वो आड़े रहवें, के गाड़ी न छाज भरया हो है, पर बेटी, लोगां की, समाज की सारी बात देखनी पड़े है। ये जो काम हमने करवाना हो, कर करा के अपना दूर हो। ओहो, क्यों माँ बात की खिचड़ी बना? मेन मुद्दा की बात ना बता देंदी कि जमीन नाम करवानी सै। तन्ने मैं तो माँ के बताओ। अरे एक बात बताऊं? सुन, कागज तैयार करवा लूँ, तेरा बाबू तै बात कर ले तू। क्यूकर बात करूँ न्यू? अक साइन करो और जाओ। अरे जान की कौन कह सै? और कहण लाग रही माँ, कई दिन हो गए पड़े हैं। ले बात ने। दुनिया की मुंह जितनी बात बने और दुनिया इतना म्हारे ती बक बक करे, इससे पहले तू अपना काम तो कर ले। माँ, तने चिंता करण की कती जरूरत ना है, सारे काम हो रहे हैं, सब किमे सोच राख्या मन्ने। थारा बेटा कागज तैयार करवा देगा, बस साइन साइन करवाण की ढील सै। अरे सुणे, साइनां की के जरूरत सै, जब नाइट के तो खड़े पां, मैं तो न्यू कहूँ माँ, नींद की गोली दे दे हाँ, और सुत्ते के गूठे काट लेंगे। के उल्टी बात करण लाग रहा, गूठे काटते मेरे भाई हर ने जान पाटेगी, और ऊँ भी मेरा बाबू साइन करे है। अच्छा। तू न्यू कह थी, मेरा बाबू पढ़ कोन्या रह्या। तो पढ़ तो रह्या है कोनी, साइन साइन करने सिखाए थे हमने। चलो, यो भी ठीक सै, और बात ना पढ़नी आऊंगी। हाँ, और तू चिंता ना कर माँ, इस बात ने भड़क ना दे, मेरा हो जाएगा यो काम आराम ते। चाहे तन्ने किमे झूठ साच बोलनी पड़ जियो, काम होना चाहिए, बता दी है। तो काम इसका है, तू इतनी क्यों भड़क ले रहा है? मेरे ऊपर छोड़ दे ये जिम्मेवारी। ठीक सै। और नाम भी इसका करवा दिए सारी ने। हाँ, ना, ना, और के? कोई बात कोई ना, मेरो ही, इसको ही, तेरे ही बात बराबर है, मेरे ही करवा लूंगा, माँ जो। बटे ऊपर ले दी भाई है। ना, लो तो सही। रुक तै। इतने बड़े बेईमान, हे भगवान, म्हारले तो थे चोर, ये म्हारले ने भी जमा गेर नै छोड़ गए। गूठे काटने की कह सै, इन आदमियां तै कोई भरोसा कोन्या, ये तो घेटी भी काट सके हैं। खिन्नो, गलत फार्म भर दी तन्ने आड़ै आके न। भला बखत लिकड़ लिया आड़ै, कोई दिन जीना है तो। इसका भी बेरा नी के हो गया आड़ै आके न। खांदे एक साथ लैटरिन में बड़ा। घूम आया? किसा घूम आया? आराम तै। के हो गया इब? कसर भी कोन्या, कब्जी बन गई जमा। इब कब्जी होगी? इब तो तू न्यू कह रहा था, अक मेरा तो दस्त लाग रहे हैं। अरे बात सुनेगी ना, तेरा तो सलवार में गू लिकड़ जाएगा। इसी के बात कर दी तने, के बात होगी इसी? अरे आपणले तो बालक बेईमान थे, आपस में कट कट के मरे थे। मेरे नाम 5 किल्ले हो जा, और उनको मेरे हो जा, खोसड़ा बाजा था। फिर या छोरी भी उनकी माँ सै किमे किमे। किसी बात करे है स्याणा तू? अरे जमाई मेरे न्यू पां दाबै था, बोले, "बाबू, उड़ै चाल, तेरी अच्छी सेवा करूंगा।" तू क्यों मेरा यो तो गूठे काटने की कह सै, न्यू कह सै गूठे टिकवा ले, अपना जमीन नाम हो जाए। देख किसा जमाना आ गया। तेरे सुणन में फर्क रहा सै, सौ बात बतलांदे होंगे अपने घर की, म्हारे गूठे क्यों काटेंगे ये? हैं? इसे होंदे तो हमने क्यों ल्याते ठा के उड़ै तै? तो मैं कोई झूठ बोल लूंगा, तो मेरे पे कोई विश्वास कोन्या? ना, इस बात का यकीन कोन्या मेरे। छोरी बटेऊ क्यों कहेंगे, बता म्हारे तै न्यू? मन्नै कान्नी सुण्या सै। कई बार न्यू कहा करैं, आँख्यां देखी कानां सुणी भी गलत हो ज्या करै। के बेरा सौ बात हो अगले के घर की, के बेरा के बतला रहे होंगे। अर मेरी बेटी इसी कोन्या अक जो म्हारे बारे में इसा सोचेगी। तू एक काम कर तो, तू आँखी भी देखेगी, कान्नी भी सुनेगी। एक मैं ड्रामा करूँगा, उसमें साथ तो दे देगी ना? हाँ, जो दे दूंगी। मैं करूँ ना, तू बस हाँ भरी जाइए। ठीक सै, दे दूंगी। अर जै रेखा की गलती नहीं पाई ना बटेऊ की, फिर तेरा मेरा बात जगह देख लिए। अच्छी बात करे सै। ठीक सै तो। ठीक सै। करणा है मन्नै, ठीक सै। मेरा तो यकीन कती नहीं होंदा। ना, बहुत बूढ़ा जमाना आ गया, न्यू का सै। बेटी ठीक सै, सब मतलब का है, सब। दवाई भी इसी भूंडी कड़वी आण लागी, तीन शीशी पी ली। मेरी बात सुन, दवाई नै धर दे, चल खड़ी हो ले। क्या होगा? बाबू की तबीयत हो रही घणी खराब, अर वा छोरी इसी है, करवा के साइन सुइन और सब किमे आपका नाम करवा लेगी। वा जब्बे तै लेके गई थी आड़े तै। कोर्ट में तै कागज तैयार करवा ल्याया हूँ, जांदे साथ बाबू के साइन करवावांगे और सारी जमीन अपने। यो तो तन्नै बढ़िया काम कर दिया। बैग पैक कर लूँ फिर? बैग पैक करके के करेगी? चल ना सीधे, उननै बेरा पाट जाए तो वे भाजेंगे उरे तै। आजा। चुपक दी चलिए। आजा, चुपचाप जाके ये काम करवा दे। हाँ, किसी नै बेरा भी नहीं पाटेगा। अच्छा, तो बूढंगड़ बीमार हो रहा है अर ये कागज लेकर नै गए हैं, जमीन अपणा नाम करवाण की फिराक में है, पर इसा मैं होण कोनी दूं। सुणै है के? थोड़ा रसोई में बड़्या रहिए। क्यों, क्या? अपणे आली चाल तो वे चालण लाग रहे हैं। मुकेश नै जमीन के कागज तैयार करवा लिए और वो तेरा बाबू हो रहा है बीमार। अच्छा। तो अपणे आले कागज ठा और चाल लंडा ला ले। ओहो। थोड़ा चाल। हाँ, तो तू क्यों चिंता करण लाग रही है? मैं कस्टमर के घरां आ रहा हूँ, जुकर रुपये मिलेंगे, आंदे हाण तेरे खातर मोमोज ले आऊंगा। ओहो डॉक्टर साहब, पाछै बात कर लियो, एक साइन करवाणा सै। अरे पागल हो रही है के? या देखो इनके घर में बीरबानी होगी। हाँ, मेरा क्या मैटर है बकवास कर। बाबू, मैं ले। डट जा, कस्टमर नै देख ले। ले बाबू, बाबू। डट जाओ, एक बार मन्नै अपणा ट्रीटमेंट तो कर लेण दो, देख तो लेण दो के बीमारी के है। तम पहले दूसरे कान में ला ले ना। फोन लाग रहा है इसका। हेलो बेबी, कुछ ना है ये तो फालतू, आप चुप हो जाओ जी। ठीक। तन्नै कोन्या कहंदा बेबी, तू तो बोल। इसका तो दिल गरड़ गरड़ करे जी, हार्ट अटैक आ सके इसनै तो। डॉक्टर साहब, मुंह पै टेक रखा साला, दिल पै टेक है। अच्छा, सॉरी। अरे वो मेरे दिल पे तो तेरा अधिकार है, यो तो मरीज था, वो गलती तै साहब टेक गया था। ध्यान तो मेरा तेरे कानी है, तू किसी बात करण लाग रही है? ले यो काम तो हो गया, एक बार थोड़ा बुखार और चेक कर लें। घट बध जी जरा। और थर्मामीटर ले आया तो था मैं, हाँ यो रहा। अच्छा न्यू बता। इसा हो जा जी। हाँ। माड़ा साइन करण जोगा हो। हो जाएगा, हो जाएगा। हाँ, पकौड़ा के करेगी, आज के मींह बरस रहा है। आ करो जी एक बार। अरे तन्नै ना कहंदा, मरीज तै कहूँ। मुंह खोल ले। मुंह वाले नै। रेखा के बाबू, माड़ा मुंह खोल ले। न्यू है ना, 5-4 मिनट में बुखार का भी बेरा लाग जाएगा, हैं? हाँ। मेरी बात सुन। 1 बजे हुआ, देख ले। यार, मैं तो तेरे ऊपर जीऊँ हूँ यार, किसी बात करण लाग रही है यो तो। हाँ। एक बार रजिस्ट्री होए पाछै है ना, बेशक तो मर जियो। अरे, एक बेरा पट जा थर्मामीटर का रिजल्ट। देखिए डॉक्टर साहब, एक बार कितना बुखार है? 116 नहीं लिखा रहे हो? ओहो। मरेगा यो तो, 116 बुखार है। किसी बात को डॉक्टर देख, बाबू! इसके भीतर में ताप चढ़ रहा है कती। एक बजवा दे डॉक्टर। बाबू ले, जी के ले, साइन करवा दो एक बार। ले बाबू, पेन पकड़, पेन, पेन पकड़, कागज पे साइन कर। बाबू पकड़ पेन एक बारी, पकड़। ले, ले पेन पकड़। देखिए, तोड़ेगा मेरे मशीनां नै भी तोड़ेगा। हेलो। पेन पकड़ ले ना। पर ले, डट जा एक बार। देख यार, सुई तो ले लेण दो। डॉक्टर, तू साइड में। अब डट जा ना रे डॉक्टर, ये बे। म्हारा नाश होण लग गया। हाँ, ले साइन कर। हेलो, कुछ ना नाश कर। साइन कर, साइन कर। रुक जाओ एक बारी। हाँ, हाँ। रुक जा रे, मरे है बाबू। ले, मरे है बाबू। ले। ओ भाई, सेवा पाणी मन्नै करी सै, तू क्यां तै कागज ठा के आ गया? हमने करी, हम बड्डे हैं। क्या नाम कर रहे तुम? क्या बड्डे हो? बात कै दिन हो गए हम नाड़ा की पढ़ाई हो। हाँ। हैं? संभाल बालक तो हम इसके। बालक ये। अच्छा। मैं बाबू। बालक तो हम हो तो मैं के हूँ? कै दिन की लाग रही इसकी सेवा करने। और के रेखा ठीक करण लाग रही है, जिस दिन के आए हैं, एक छटां घी नहीं जोड़ लिया है। साइन होंगे तो म्हारे कागजां पै होंगे। सरदार, ये गलत बात है। हाँ। तू अपने बाबू के साइन करवा, हम तो अपने बाबू के करवावां। ओ, मेरे बाबू के करवाऊं, चुप खड़ा रह। आजा बाबू, आजा। छोरियां को कौन सा? ओए, के बात है भाई? रुक जा। म्हारा सै बाबू। हाँ। ये कोनी हो रहा मेरा। हाँ, किमे ना रहा बाबू का तो। स्याणी को देख लिया होगा तन्ने? देख लिया। किसा लाग्या मेरा ड्रामा? बढ़िया था। पर जमीन है, जमीन के सहारे जियो के? हाँ? कोई गूठे काटण की कह सै, बोला साला गूठे काट तो देखी जाएगी। बाबू, तेरे गूठे कौन काटै है? शर्म आओ थोड़ी घणी। और थाम भाई जमीन खातर। मैं लेके चलूंगा बाबू, किसी ने गूठे नहीं काटण दूं तेरे, चल। अरे माँ बाप की कोई कदर कोनी के? कित्ते को एक जमीन जायदाद हो के, नू बता दियो मन्ने पहले। बाबू, हम करां तेरी कदर, हम रहे बड्डे, हम करांगे। ना छोरी घरां जाएगा तो क्या हो जाएगा? छोरी घरां जाओ, जमीन दे दो, जिब रह जाओ, फिर फ्री में नहीं रहना। तो क्या हो गया बाबू, जड़ै सेवा पाणी होगी, उड़ै जमीन तो जाएगी। आए बेटी, शर्म आओ सै। म्हारा तो बेटी पर तो भरोसा उठ गया इब। बेटा पर तो सब क्या है, भरोसा उठ गया। तो फिर बस लेके थोड़ी मरनी थी जमीन तन्ने। धन चाहिए लोगां ने, कुछ नहीं चाहिए, आदमी की कीमत नहीं है माँ बाप की। रिश्ते सारे मतलब के रह गए, सब कागज ले रहे हाथां में, जमीन चाहिए थी ना। मेरी बात सुन लो सारे कान खोल सुन के ना, किसे ने जमीन का टुकड़ा कोन दूं, सारी जमीन वृद्धाश्रम के नाम करूंगा और ओड़ै मैं चल्या जाऊंगा। ठीक बस। कहो स्याणा, औलाद क्यां खातर चाह करे के बुढ़ापा में सेवा करेंगे। अरे इन्हें बाप के बीमार का कोई अफसोस नहीं, सारे जने अपने अपने हाथां में कागज ले रहे, गूठे करवा लो, दस्तखत करवा लो। मैं तेरी बात में तेरे गेल्या हूँ। के काम होगी, मैं नाम भी कर दूंगा, सेवा पाणी नहीं होणी सै। ना, नहीं होनी। हमने नू ए कट कट के मरणा सै। ठीक सै बाबू। हाँ। वृद्धाश्रम में दे ना, तू रह, तू रह। ना, वो हम क्यों रखांगे वृद्धाश्रम में दे तो ले जाओ। रख लो इबे। ना, ना। हम ना रखते। किसे पे बोझ कोन्या बनते हम, हम खुद चले जाएंगे। ए, बेबे। मेरे पीसे दे दो। छिड़े, छिड़े, चलो। क्या नाम के पैसे देते तेरे ती? उनका बाबू सै। मोमोज लेके जाने हैं। हाँ, तो मोमोज लेके जाने, क्या इलाज करया तन्ने? इसा इलाज करया, ये उठ के भाज गया। तो ठीक तो हो गया इबे। घंटा ठीक हो गया। म्हारा बाबू ना डॉक्टर, तू आगे। हाँ, उनका था बाबू, उन पर ले लेता। बेबे, ये पैसे के लिए मना तो कर राम राम भाई सब ने, आप सब ने वीडियो देखी। आजकल रिश्ते नाते सब मतलब के रह रहे हैं, हर एक कोई एक दूसरा के साथ अपना मतलब तो रहा है। तो मैं इनको कहूँ भाई, इस कलयुग ने थोड़ा ढंग तै काट लो और अपने रिश्ते नाते ने समझो। हाँ। एक दूसरा के साथ रहो, वो बढ़िया रहेगा। रिश्ते नाते तो खत्म होते जाण लाग रहे हैं, उन्हें बचाण की कोशिश करो भाई। संजय पर के झोला छाप बच के रहा करो। 5 मिनट में झोला छाप काम आओगे तो। और भाई, वीडियो शेयर कर दियो, लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो भाई। इसी के साथ जय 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 श्री श्याम।